ਖਾਣੇ ਵਿੱਚ ਮਧੁਰ, ਆਮਲ, ਲਵਣ, ਕਟੂ, ਤਿੱਖਤ, ਕਸ਼ਾਇ ਇਹ ਜਿਹੜੇ 6 ਰਸ ਹੁੰਦੇ ਆ ਮਿੱਠਾ, ਖੱਟਾ, ਕੜਵਾ, ਤੀਖਾ, ਨਮਕੀਨ ਇਹ ਸਾਰੇ ਆਉਣੇ ਚਾਹੀਦੇ ਗਟ ਹੈਲਥ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਡਿਸਟਰਬ ਆ ਕਿਸੇ ਨੂੰ ਲੂਜ਼ ਮੋਸ਼ਨਸ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਨੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਨਸਟਿਪੇਸ਼ਨ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸੇਮ ਫੂਡ ਖਾ ਕੇ ਹਨਾ ਖਾਣਾ ਤਾਂ ਸੇਮ ਹੀ ਬਣ ਰਿਹਾ ਤੇ ਕਿੱਦਾਂ ਇਹ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਰਿਐਕਟ ਕਰਦੇ ਐਸਾ ਨਹੀਂ ਕਿ ਕੋਈ ਬੰਦਾ ਚਾਹ ਪੀਏਗਾ ਉਸਨੇ 1 ਸਾਲ ਚਾਹ ਪੀਈ ਔਰ ਉਸਕੋ ਕੱਲ ਕੋ ਕੈਂਸਰ ਆ ਕੋਈ ਉਸਕੀ ਹੱਡੀਆਂ ਕਮਜ਼ੋਰ ਹੋ ਜਾਣਗੀਆਂ ਜਾਂ ਉਸਕਾ ਪਾਚਨ ਤੰਤਰ ਖਰਾਬ ਹੋ ਜਾਏਗਾ ਲੇਕਿਨ ਨਾਰਮਲੀ ਹੋ ਕਿਸੇ ਦੇ ਕੋਲ ਕੀ ਕਦੋਂ ਉਗਾਈਏ ਤੇ ਕਦੋਂ ਚੁਗੀਏ ਤੇ ਕਦੋਂ ਬਣਾਈਏ ਤਾਂ ਰੈਡੀਮੇਡ ਜਿਹੜਾ ਮਿਲਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਅਸਲਬ ਦੇ ਨਾਲ ਫਿਰ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਉਹ ਚੀਜ਼ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿ ਅਬ ਤੁਸੀਂ ਇਹ ਸਾਲਟ ਨਹੀਂ ਖਾਣਾ ਤੁਸੀਂ ਇਹ 슈ਗਰ ਨਹੀਂ ਲੈਣੀ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਉਹ ਬਾਡੀ ਵਿੱਚ ਜ਼ਿਆਦਾ ਸੀਕ੍ਰੀਟ ਕਰਦਾ ਹੈ ਹਾਰਮੋਨ ਇਹੋ ਜਿਹੇ ਆਪਣਾ ਸੀਕ੍ਰੀਟ ਹੁੰਦੇ ਹੈ ਜੋ ਐਸਿਡਿਟੀ ਐਂਡ ਡਾਈਜੈਸ਼ਨ ਕੌਜ਼ ਕਰਦੇ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਚੀਜ਼ੇ ਵੀ ਥੋੜਾ ਸਾ ਮੈਂਟਲੀ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਦੇਖ ਲੇ 슈ਗਰ ਖਾਲੇਗਾ ਕੋਈ ਤਾਂ ਉਸ ਕੋ ਕੈਂਸਰ ਹੋ ਹੀ ਜਾਏਗਾ सबकी प्रकृति अलग-अलग है कितनी मात्रा में खा रहा है और भी कई सारी चीजें होती हैं इट्स नॉट ओनली शुगर और ओनली साल्ट सरशकाल जी मैं अमन तुसी देख रहे हो दी पंजाबी लिंक आज आयुर्वेदा नु लेके डॉक्टर साहब ना गल चल ही रही सी अपना लास्ट वीडियोस च तुसी देखा होगा बट हुन गल होएगी किचन बारे किचन दे आयुर्वेदा सारा एक किचन दे विच होया ਕਿੱਦਾਂ ਸੀ ਉਹਨੂੰ ਯੂਜ਼ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਕਿਵੇਂ ਇੱਕ ਜੋ ਕਹਿ ਦਿੰਦੇ ਆ ਇੱਕ ਲੇਡੀ ਘਰ ਦੀ ਡਾਕਟਰ ਹੈ ਉਹ ਡਾਕਟਰ ਕਿਵੇਂ ਬਣ ਸਕਦੀ ਆ ਸੋ ਸਾਡੇ ਨਾਲ ਆਯੁਰਵੇਦਿਕ ਡਾਕਟਰ ਵਿਕਾਸ ਜੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਨੇ ਉਹ ਦੱਸਣਗੇ ਕਿ ਕਿਵੇਂ ਇੱਕ ਲੇਡੀ ਆਪਣੇ ਘਰ ਦੀ ਡਾਕਟਰ ਬਣ ਸਕਦੀ ਹੈ ਤੇ ਆਪਣੀ ਪੂਰੀ ਫੈਮਿਲੀ ਨੂੰ ਪ੍ਰੋਟੈਕਟ ਕਰ ਸਕਦੀ ਆ ਸਸ਼ੀ ਕਾ ਲਾਡ ਸਰ ਸਸ਼ੀ ਰਾਜੀ ਸੋ ਇਹੀ ਟਾਪਿਕ ਹੈ ਕਿ ਕਿਚਨ ਦੇ ਵਿੱਚੋਂ ਕਿਦਾਂ ਇਲਾਜ ਕੀਤਾ ਜਾ ਸਕਦਾ ਹੈ ਮੈਨੂੰ ਪਹਿਲਾਂ ਤੇ ਇਹ ਦੱਸੋ ਕਿ किचन के इद्वी ने जो मस्त ने होनिया जरूरी ने देखिए किचन एक आपने ऐसा टॉपिक ले लिया है कि जो आजकल बहुत कम लोग यूज़ कर रहे हैं हमारे घरों में बेसिकली है ना अभी ऑल और हम सभी आजकल या तो बाहर खाना खा रहे हैं ज्यादा या ऑर्डर कर रहे हैं और अगर घर पे भी खा रहे हैं तो शायद कोई टाइम नहीं है तो ये तुम्हें वाइस टॉपिक सेलेक्ट किया है क्योंकि किचन जो किचन का जो रोल है हमारे लाइफ में हमारी हेल्थ के ऊपर वो बहुत जरूरी है और हमारी जो मदर्स या हमारी जो घर पे लेडीज हैं अगर वो थोड़ा बहुत कुछ दो चार को तो चीज़ों को ध्यान में रख के अपना खाना वगैरह बनाएं तो काफ़ी हद तक हम चीजों को बीमारियों से बच सकते हैं क्योंकि आयुर्वेद में कहा गया है कि आहार निद्रा और ब्रह्मचारी ये तीन दीज आर द सब पिलर्स ऑफ लाइफ ये जेड तीन मुख्य स्तंभ हैंगे स्वास्थ्य दे हमारे जीवन दे आहार मतलब हमारा खाना तो खाना तो किचन में ही बनता है और अगर खाना बनाने वाला भी सही हो अच्छे भाव से बनाए और खाने वाला भी अच्छे भाव ना खाए तो वो फिर काम वधिया हो जाता है क्योंकि हो की रहा है कि खाना बनाने वाला भी जल्दी में है और जल्दी जल्दी के चक्कर में जल्दी वाली चीज़ें बनती हैं पास्ता बन गया या कुछ और भी ऐसी मैगी बन गई कुछ भी बन गया और जो खाने वाला है वो भी जल्दी में है तो उसने भी फटाफट खा लिया तो जरा माइंडफुल ईटिंग का कॉन्सैप्ट है कि बैठ के अपना चबा के आराम नाल खाना है वो चीज़ें बाकी किचन में जो आपने डिस्कस किया है कि क्या क्या चीज़ें देखिए नॉर्मल घरों में चाहे वो कहीं कहीं भी रह रहा हो किसी भी पार्ट में हो भारत के किड़े भी हिस्से में रहता है हिसाब नाल जड़ा हमारा ऑलमोस्ट सेम ही रहता है बस डिशेस थोड़ी बहुत वेरी कर दी दें बाकी तो ऑलमोस्ट सेम ही मसाले सेम ही चीज़ें रहती हैं तो साउथ इंडिया की गल करो नॉर्थ की करो मिड या अपने सेंट्रल इंडिया की गल करें बस ਹਮੇ ਧਿਆਨ ਇਹ ਰੱਖਣਾ ਹੈ ਕਿ ਜਿਹੜਾ ਆਪਾਂ ਡਿਸਕਸ ਕੀਤਾ ਹੈ ਕਿ ਆਪਣੀ ਪ੍ਰਕਿਰਤੀ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਕਿਉਂਕਿ ਹਰ ਬੰਦਾ ਜਿਹੜਾ ਹੈਗਾ ਫੈਮਿਲੀ ਵਿੱਚ ਉਹਦਾ ਇੱਕ ਸਾਈਜ਼ ਨਹੀਂ ਹੈਗਾ ਕਿ ਮੰਨ ਲਓ ਚਾਰ ਬੱਚੇ ਤਿੰਨ ਬੱਚੇ ਹੈਗੇ हो, किसी के तो उनका जैसे टी शर्ट का साइज वेरी कर दी करती है उसका पर्सनलाइज होना चाहिए अगर बुजुर्ग है घर में तो उसको बुजुर्ग के हिसाब से हमें खाना दें और जो बच्चे हैं उनको उनकी ग्रोथ के हिसाब से जो जरूरी चीजें और अगर कोई मिडिल एज में है तो उसके हिसाब से हम खाना बनाएं बस उसी चीजों का उन्हीं चीजों का ध्यान रखना पड़ना डॉक्टर साहब जिम्मे आज कल सारू पेट की प्रॉब्लम आ gut health ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਡਿਸਟਰਬ ਹੈ ਕਿਸੇ ਨੂੰ ਲੂਜ਼ ਮੋਸ਼ਨਸ ਲੱਗ ਜਾਂਦੇ ਨੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਕਨਸਟਿਪੇਸ਼ਨ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੈ ਸੇਮ ਫੂਡ ਖਾ ਕੇ ਹਨਾ ਘਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇੱਕ ਖਾਣਾ ਬਣਦਾ ਤੇ ਕਿਸੇ ਨੂੰ ਉਸੇ ਟਾਈਮ ਵਾਸ਼ਰੂਮ ਜਾਣਾ ਪੈਂਦਾ ਤੇ ਕੋਈ ਕਹਿੰਦਾ ਮੈਨੂੰ ਕਨਸਟਿਪੇਸ਼ਨ ਹੈ ਸੋ ਉਹ ਇਹ ਕੀ ਮਤਲਬ ਖਾਣਾ ਤਾਂ ਸੇਮ ਹੀ ਬਣ ਰਿਹਾ ਤੇ ਕਿੱਦਾਂ ਇਹ ਅਲੱਗ-ਅਲੱਗ ਰਿਐਕਟ ਕਰਦਾ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਤੁਸੀਂ ਵਧੀਆ ਕੁਐਸਚਨ ਕੀਤਾ ਇਹ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਵੀ ਆਪਾਂ ਡਿਸਕਸ ਕਰ ਰਹੇ ਸੀ ਕਿ ਕਰੋਨਾ ਹੋਇਆ ਸੀ ਤਾਂ ਆਪਾਂ ਕਾੜੇ ਪੀਤੇ ਸੀ ਹੂੰ हल्दी अदरक काली मिर्च और वो मिला के हुँ. तो जिस बंदे दी प्रकृति वात ते कफ़ सी उसने तो ये काड़े सूट कर गए बट जिस बंदे दी प्रकृति पित्त सी मतलब जो गर्मता सी थी उसको थोड़ा बहुत कहीं ना कहीं प्रॉब्लम करी होगी क्रिएट अगर उसने ज़्यादा लिया होगा नॉर्मल एक आधी बार दिन में लिया होगा तो सबको बैलेंस हो जाता है अदरक भी खाने की चीज़ें काली मिर्च भी हम खा सकते हैं बट अगर उसकी प्रकृति गर्म है तो ये चीज़ें गर्म होती थी होती हैं तो उसको प्रॉब्लम हो जाएगा तो वैसे ही अगर घर में मान लो कोई एक चीज़ बन रही है हो सकता है कि किसी को जैसे कोई चीज खाने से उसको वो लूज मोशन लग जाए और किसी को कब्ज हो सकती है तो ये डिपेंड करता है कि उसकी प्रकृति क्या रही है उसका दोष क्या है की लगता है प्रकृति के हिसाब न खाना बनना चाहिए जे कोई वात वाला

जो रेकमेंडेड डोसेज रहते हैं वो अलग अलग है पोशन साइज अलग है प्रोटीन किसी को ज्यादा चाहिए किसी को कार्ब्स चाहिए किसी को तो सबका अलग अलग है तो वो एक कॉन्सैप्ट है आयुर्वेद में बैलेंस डाइट का कॉन्सैप्ट इस तरह से आता था कि हमारा एक शडरस जरा प्रिंसिपल सीगा। शडरस मतलब सिक्स टेस्ट प्रिंसिपल कि खाने में मधुर आमल लवण कटु तिक्त कषाय मतलब जेडे छः रस होंगे हैं मीठा खट्टा कड़वा तीखा नमकीन ਇਹ ਸਾਰੇ ਆਉਣੇ ਚਾਹੀਦੇ ਤੇ ਉਸ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਦੇ ਆਪਣੀ ਜ਼ਰੂਰਤ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਆਪਣੀ ਕੁਆਂਟੀਟੀ ਜੇ ਹੈ ਉਹ ਭੁੱਕ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਉਹ ਖਾ ਸਕਦਾ ਹੈ ਅਦਰਵਾਈਜ਼ ਉਹ ਹਮ ਤਾਂ ਕੈਲਕੂਲੇਟ ਹੀ ਕਰਤੇ ਰਹਿ ਜਾਏਗੇ ਕਿ ਅਬ ਇਹ ਕਮੀ ਹੋਗੀ ਉਹ ਕਮੀ ਹੋਗੀ ਸੋ ਵੀ ਵਿਲ ਸੋ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਜਿੰਨਾ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਨੇ ਸਾਨੂੰ ਅਵੇਅਰ ਕੀਤਾ ਉੱਥੇ ਕਿਤੇ ਨਾ ਕਿਤੇ ਇੱਕ ਕਨਫਿਊਜ਼ਨ ਵੀ ਪਾਤੀ ਅਸੀਂ ਪਹਿਲਾਂ ਮੈਨੂੰ ਲੱਗਦਾ ਜਿਹੜੇ ਸਾਡੇ ਮਦਰ ਸੀਗੇ ਹਨਾ ਉਹ ਐਨੇ ਕੰਫਿਊਜ਼ਡ ਨਹੀਂ ਸੀਗੇ ਚੀਜ਼ ਨੂੰ ਬਣਾਉਣ ਵੇਲੇ ਹੁਣ ਜਦੋਂ ਅਸੀਂ ਕਿਚਨ ਚ ਵੜਦੇ ਆ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਆ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਮਿੱਠਾ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਅਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਆ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਨਮਕ ਵੀ ਨਹੀਂ ਦੇਣਾ ਹੈਨਾ ਤੇ ਜੇ ਨਮਕ ਦੇਣਾ ਵਾ ਤੇ ਕਿਹੜਾ ਦੇਣਾ ਚਿੱਟਾ ਦੇਣਾ ਕਾਲਾ ਦੇਣਾ ਪਿੰਕ ਦੇਣਾ ਜਾਂ ਪਤਾ ਨਹੀਂ ਕਿੰਨੇ ਕਿੰਨੇ ਕਲਰਸ ਤਾਂ ਉੱਥੇ ਹੀ ਕੰਫਿਊਜ਼ਨ ਆ ਜੇ ਅਸੀਂ ਮਿੱਠਾ ਦੇਣਾ ਤੇ ਮਿੱਠਾ ਕਿਹੜਾ ਦੇਣਾ ਬਰਾਊਨ ਸ਼ੂਗਰ ਦੇਣੀ ਆ ਚਿੱਟੀ ਚੀਨੀ ਦੇਣੀ ਆ ਜਾਂ ਗੁੜ ਦੇਣਾ ਜਾਂ ਸ਼ੱਕਰ ਦੇਣੀ ਮਤਲਬ ਇਟਸ ਆਲ ਕੰਫਿਊਜ਼ਨ ਆ ਉਹਨੂੰ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਕਲੀਅਰ ਕਰੋ देखिए ये कन्फ्यूजन इसलिए आया क्योंकि जो चीजें जैसे डेवलपमेंट होती है तो साथ में कई प्रोसेस चीजें आती हैं तो हमारे किचन में अभी प्रोसेस चीज़ें हैं ये सारी पहले ये ऐसा कुछ नहीं होता था पहले नेचुरली जो बनती थी चीजें मीठा भी बनता था तो नेचुरली बनता था कोई केमिकल ऐड नहीं होते थे कोई फैक्ट्री नहीं थी कहीं पर कुछ ऐसे केमिकल एडिशन प्रोसेसिंग या उसका वो चीज नहीं होती थी तो पहले सारी चीजें ऑलमोस्ट शुद्ध ही रहती थी खुद ही हम उगाते थे अपने खेतों में और अपने घर के आस जो क्यारियां या जो किचन गार्डन हम कह कहते हैं आप ਉਦੇ ਵਿੱਚ ਉਹ ਗਾਣਾ ਤੇ ਉਹੀ ਖਾਣਾ ਤਾਜ਼ਾ ਤੇ ਕੋਈ ਪ੍ਰੋਬਲਮ ਨਹੀਂ ਸੀ ਅਬ ਕੀ ਹੋ ਗਿਆ ਕਿ ਟਾਈਮ ਹੈ ਨਹੀਂ ਕਿਸੇ ਦੇ ਕੋਲ ਕਿ ਕਦੋਂ ਉਗਾਈਏ ਤੇ ਕਦੋਂ ਚੁਗੀਏ ਤੇ ਕਦੋਂ ਬਣਾਈਏ ਤਾਂ ਰੈਡੀमेड ਜਿਹੜਾ ਮਿਲਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉਸ ਦੇ ਹਿਸਾਬ ਦੇ ਨਾਲ ਫਿਰ ਸੋਸ਼ਲ ਮੀਡੀਆ ਤੇ ਉਹ ਚੀਜ਼ ਆ ਜਾਂਦੀ ਹੈ ਕਿ ਅਬ ਤੁਸੀਂ ਇਹ ਸాల్ਟ ਨਹੀਂ ਖਾਣਾ ਤੁਸੀਂ ਇਹ 슈ਗਰ ਨਹੀਂ ਲੈਣੀ ਇਹ ਨਹੀਂ ਲੈਣਾ ਤਾਂ ਸਭ ਕੀ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਕੁਝ ਐਡਵਾਂਟੇਜ ਡਿਸਐਡਵਾਂਟੇਜ ਰਹਤਾ ਹੈ ਬਟ ਹਮੇ ਉਹ ਇੱਕ नॉर्मल अपना एक देखना है कि हमारे लिए क्या एक मिनिमम क्या रिक्वायर्ड है उतना हमें लेना है उतना उतना तो जो रिक्वायर्ड है वो चीज़ लेनी है उसके अलावा जो बहुत ही प्रोसेस या हाईली प्रोसेस जिसको हम बोलते हैं कोई बहुत ही केमिकल वाली चीज़ें हैं वो हमें अवॉइड करनी है बस सिंपल सी बात वाइट शुगर कॉजेज कैंसर सॉल्ट कॉजेज कैंसर मतलब ये चीज़ा सुन के तो फिर क्यों ना सू डर लगे खाने की ਕੈਂਸਰ ਤੋਂ ਜਿਹੜਾ ਪਾਣੀ ਆਪਾਂ ਯੂਜ਼ ਕਰਦੇ ਆ ਉਹਦੇ ਨਾਲ ਵੀ ਹੁੰਦਾ ਹੈ ਉਹਦੇ ਦੀ ਵੀ ਸਟੱਡੀਜ਼ ਇਹੋ ਜਿਹੀ ਆਈ ਹੈ ਤੁਸੀਂ ਪੰਜਾਬ ਦਾ ਜ਼ਿਕਰ ਕਰ ਰਹੇ ਹੋ ਤਾਂ ਪੰਜਾਬ ਵੀ ਕਈ ਐਸੇ ਏਰੀਆਜ਼ ਹੈਗੇ ਜਿੱਥੇ ਜਿਹੜੇ ਕੈਂਸਰ ਪੈਦਾ ਕਰਨ ਵਾਲੇ ਜੀ ਤੱਤ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹ ਕਾਫੀ ਜ਼ਿਆਦਾ ਪਾਏ ਗਏ ਹਨਾਰੇ ਕਈ ਪੰਜਾਬ ਦੀ ਡਿਸਟ੍ਰਿਕਟਾਂ ਵਿੱਚ ਤਾਂ ਉਹ ਤੋਂ ਪਾਣੀ ਵੀ ਹੈ ਹਵਾ ਵੀ ਹੈ ਸਮੋਕਿੰਗ ਕਰਦੇ ਆਪਾਂ ਜਾਂ ਕੋਈ ਐਲਕੋਹਲ ਕੋਈ ਬੰਦਾ ਲੈਂਦਾ ਹੈ ਤਾਂ ਉਹ ਵੀ ਕੈਂਸਰ ਕੌਜ਼ ਕਰਦਾ ਹੈ ਬਟ ਐਸਾ ਨਹੀਂ ਹੈ ਕਿ ਸ਼ੂਗਰ ਖਾਲੇਗਾ ਕੋਈ ਤਾਂ ਉਸਕੋ ਕੈਂਸਰ ਹੋ ਹੀ ਜਾਏਗਾ सबकी प्रकृति अलग अलग है कितनी मात्रा में खा रहा है और भी कई सारी चीज़ें होती हैं इट्स नॉट ओनली शुगर और ओनली सॉल्ट या ओनली कोई पानी कोई कॉन्ट्रीब्यूटिंग फैक्टर नहीं होता उसकी बॉडी में जीन्स होते हैं जैपसी वो प्रोटोन को जीन्स जिसमें बोलते हैं अगर वो एक्टिवेट हो जाते हैं तो वो किसी भी वजह से एक्टिवेट हो सकते हैं कोई जेनेटिक हिस्ट्री हो सकता है उसका लाइफ स्टाइल थोड़ा ज्या वैसा हो सकता है उसका कॉन्टिन्यू ऐसा नहीं कि कोई आज शुगर लेगा तो कल को उसको कोई मोटापा हो जाएगा या कोई उसको लाइफ स्टाइल प्रॉब्लम हो जाएगा इट्स नॉट लाइक दैट है ना आप देखना पैना कि वह ओवरऑल जोड़ा लाइफ स्टाइल हैगा वो प्रकृति हिसाब के नाल हैगा कि नहीं है अगर वो बहुत ही हर चीज़ ही गड़बड़ कर रहा है ਉਦੇ ਲਾਈਫ ਸਟਾਈਲ ਵਿੱਚ ਖਾਣ ਪੀਣ ਵਿੱਚ ਵੀ ਤੇ ਰਹਿਣ ਸਹਿਣ ਵਿੱਚ ਵੀ ਤਾਂ ਉਹਨੋਂ ਮਤਲਬ ਉਹ ਚੀਜ਼ ਹੋਣ ਦੀ ਸੰਭਾਵਨਾ ਹੋਰ ਬੰਦੇ ਨਾਲ ਜ਼ਿਆਦਾ ਹੋਊਗੀ ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਲੱਗਦਾ ਅੱਜ ਕੱਲ ਡਾਈਟੀਸ਼ਨ ਹਰ ਇੱਕ ਦੀ ਪਰਸਨਲ ਡਾਈਟੀਸ਼ਨ ਹੋਣੀ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ ਐਸਾ ਕੋਈ ਜ਼ਰੂਰੀ ਨਹੀਂ ਹੈ ਲੇਕਿਨ ਆਪ ਕਨਸਲਟ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਡਾਈਟੀਸ਼ਨ ਅਗਰ ਆਦਮੀ ਨੂੰ ਖੁਦ ਪਤਾ ਹੋਣਾ ਚਾਹੀਏ ਕਿ ਮੇਰੀ ਅਗਰ ਉਸ ਜਿਵੇਂ ਅਸੀਂ ਨੇ ਡਿਸਕਸ ਕੀਆ ਗਿਆ ਉਸਕੋ अपनी प्रकृति पता लग गई तो उसे पता लग जाएगा आदमी की बॉडी खुद बताती है आप अगर कोई मिर्च मसालेदार खाना खाते हो तो आपको पता लग जाता है कि आपको एसिडिटी होने लग जाती है आप इफ यू आप ज्यादा चाह हो या कॉफी पीते हो या कोई कैफीन या कोल्ड ड्रिंक इस तरीके सॉफ्ट ड्रिंक लेंगे हो तो, तो पता लग जाओ कि मेरी अब एसिडिटी हो गई शुरू तो डायटिशन की कोई लड़ नहीं हैगी चुपचाप वो बंद कर दो ਤੁਸੀਂ ਠੀਕ ਹੋ ਜਾਓਗੇ ਬਸ ਇਹੋ ਜੇ ਤੁਸੀਂ ਰੋਜ਼ ਅਬਜ਼ਰਵ ਕਰਕੇ ਆਪਣੇ ਆਪ ਖੁਦ ਹੀ ਤੁਹਾਡੇ ਠੰਡ ਵਿੱਚ ਚਾਹ ਬਹੁਤ ਹੋ ਜਾਂਦੀ ਹੁੰਦੀ ਤੁਸੀਂ ਕੈਫੀਨ ਦੀ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਜੀ ਕਿੰਨੀ ਚਾਹ ਤੁਹਾਨੂੰ ਲੱਗਦਾ ਕਿ ਇੱਕ ਬੰਦਾ ਪੀ ਸਕਦਾ ਦੇਖਿਏ ਚਾਹੇ ਤੋਂ ਚਾਹ ਹੋਗੀ ਕੋਲਡ ਡਰਿੰਕ ਹੋਗੀ ਇਹ ਜੋ ਕੈਫੀਨੇਟਡ ਡਰਿੰਕਸ ਜਿਹੜੇ ਹੁੰਦੇ ਆ ਇਹ ਮਤਲਬ ਵੈਸੇ ਤਾਂ ये साडे जो सिस्टम है डाइजेस्टिव सिस्टम है या कोई और भी ऐसी कई रिसर्चिज़ हैं कि चाय से ये होता है बहुत सारी चीज़ें हैं तो ऐसा कोई फिक्स रूल नहीं है कि हाँ जी तीन एक कप पी लो तीस दो कप पी लो चार पीने वाले तो पंजा कप भी पीते हैं वो बोलते मैंने तो कुछ नहीं हूँ इट टोटली डिपेंड आपको आपका गोल related, क्या गोल है हेल्थ के रिलटेड आपके क्या गोल्स हैं तो की चाहते हो जो तुम स्वस्थ रहना चाहते हो कुछ चीज़ें होती हैं जैसे जो लॉन्ग रन में लेने से नुकसान करती हैं ऐसा नहीं कि कोई बंदा आज चाय पिएगा उसने एक साल चाय पी और उसको कल को कैंसर या कोई उसकी हड्डियाँ कमज़ोर हो जाएंगी या उसका पाचन तंत्र ख़राब हो जाएगा लेकिन नॉर्मली होगा अगर कुछ किसी बंदे एसिडिटी हो रही है वो एंटासिड खा रहा है तो चाह भी दो तीन चार बारी दिन ले रहा है पी रहा है तो उन्हों समझ जाना चाहिए कि भी चाह वास्ते ठीक

वो खाण कोई एह जी चीज़ें यूज़ कर रहा है कि जैसे गर्म तासीर वाली चीज़ें कोई जैसे पीनट्स यूज़ कर रहा है या कोई मूँगफलियाँ हो गई या कोई बहुत खट्टी चीज़ें अचार या कोई गर्म तासीर वाली चीज़ यूज़ कर रहा है तो उसकी वजह से एसिडिटी हो सकती है खाली पेट अगर ज़्यादा रह रहा है स्पाइसी चीज़ें ज़्यादा खा रहा है है ना टी कॉफ़ी ज़्यादा कंज्यूम कर रहा है या देर रात रात को जाग रहा है या खाना उसका डाइजेस्ट नहीं हो रहा है तो पहले तो ये चीज़ें पता कर लेंगे कि हाँ भी इस वजह से ये एक मेन कारण है इस वजह से इसका पित्त बढ़ रहा है और उसको ये एसिडिटी हो रही है फिर उसी चीज़ को अगर हमें पता लग गया कि अगर कोई खाने पीने में कोई चीज़ है तो उसको हम हटा दें अपनी टेंपररी अपनी खाने पीने की उससे और बाकी अगर हैंड सेंस से रिलेटेड कोई चीज़ है कि कोई स्ट्रेस ज़्यादा हो गया कोई कई बार ज़्यादा तनाव भी एसिड जड़ा होंद बॉडी ज़्यादा सिक्रेट करता है हॉर्मोन योजे अपना सिक्रेट होंगे हैं जो एसिडिटी एंड डाइजेशन कॉज कर दे तो वो चीजें भी थोड़ा सा मेंटली अपने आप को देख ले तो अपना रहन-सहन खान-पान बस ये चीजें ठीक कर लेगा तो उसको समझ आ जाएगी चाय ना जदा कईया दी ता मजबूरी मजबूरी भी है ते कईया नु एडिक्शन आ है।, है ना ते चाय ता वो छड़ नहीं सकदे जब डॉक्टर कहंदे चाय छोड़ दो वो डॉक्टर छोड़ देंगे फिर चाय नहीं छड़णगे <laughs> ते पर चाय भी पीनी है पर ओदे नाल केड़ी चीज खाइये जिदे नाल एसिडिटी ਘੱਟ ਹੋਵੇ देखिए प्रॉब्लम चाय में है उसके साथ खाने वाली चीज़ में तो वो ज़्यादातर चाय के साथ लोग की कर रहे हैं या तो स्नैक्स नमकीन कोई जी चीज़ खा रहे हैं कोई चटपटी मसालेदार पकौड़े खा लिए समोसे खा लिए वो चाय भी एसिडिटी कर रही है वो जरा चीज़ वो खा रहे हैं वो भी एसिडिटी कॉज कर रहा है खाली पेट होर एसिडिटी बढ़ सकती है तो बैटर है कि चाय ना ही लें वो उन्होंस है भी है ना पेशेंट या जो जो मरीज या पर्सन है जिसको वो प्रॉब्लम हो रही है उसको पता है कि मेरे को इस चीज़ से हो रही है डॉक्टर भी बोल रहा है उसे समझ भी आ रही है तो एडिक्शन तो वही होंगी है ना कि मान लो कोई अल्कोहल ज़्यादा लेता है तो डॉक्टर उन्होंने कहता है कि भाई तो सारा थोड़ा लीवर हूँ जवाब <laughs> जवाब दे रहा है।, है तो वो क्या कर लेगा वो बोलेगा चलो ਪਿੰਦੇਆਂ ਨਾ ਪਿੰਦੇ ਆ ਉਹੀ ਚੋਇਸ ਹੈ ਸੋ ਉਹੀ ਜੇ ਚਾਏ ਵੀ ਚਾਏ ਵੀ ਉਹੀ ਜੀ ਚੀਜ਼ ਹੈ ਸਿਗਰੇਟ স্মੋਕ ਵਾਟੇਵਰ ਜੋ ਵੀ ਸੋ ਕਿਚਨ ਵਿੱਚ ਕਿਹੜੀ ਚੀਜ਼ ਆ ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਅਸੀਂ ਇਹ ਆਪਣੇ ਆਪ ਨੂੰ ਹੀਲ ਕਰ ਸਕਦੇ ਆ ਐਸਿਡਿਟੀ ਨੂੰ ਲੈ ਕੇ ਐਸਿਡਿਟੀ ਕੇ ਲਿਏ ਜੋ ਜਨਰਲੀ ਬਹੁਤ ਹੀ ਵਧੀਆ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਕ ਉਹ ਦੱਸਦਾ ਤੁਸੀਂ ਤਨੀਆ ਜੇ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਹੈ ਨਾ ਸੁੱਖਾ ਤਨੀਆ ਜਿਹੜਾ ਹੁੰਦਾ ਬੀਜੇ ਹੁੰਦੇ ਆ ਉਹ ਤੁਸੀਂ ਰਾਤ ਨੂੰ ਪੀਗੋ ਲੋ ਓਕੇ ਪੂਰੀ ਓਵਰਨਾਈਟ ਉਹਨੂੰ ਸੋਕ ਕਰ ਲਿਓ ਤੇ ਮਾਰਨਿੰਗ ਵਿੱਚ ਥੋੜਾ ਜਿਹਾ ਉਹਨੂੰ ਮਸਲ ਕੇ ਤੁਸੀਂ अपना एक छान के एक गिलास में उस पानी को जिस पानी में उसको भिगो के रखा थे, उसको आप थोड़ी सी अगर आपको लग रहा है कि आप वैसे पी सकते हो तो वैसे ही उसको कंज्यूम कर लो खाली पेट थोड़ा सिप सिप करके हुँ. और अगर आपको लग रहा है कुछ टेस्ट वेस्ट के लिए कुछ करना है तो हल्की फुल्की मिश्री या कुछ हल्के से आप शुगर ऐड कर सकते हो हुँ. अगर आप चाहते हो अदरवाइज़ बिना शुगर के भी आप ले सकते हो तो अगर आप ये चीज़ थोड़े दिन ही करेंगे मैं कहता हूँ आप तीन दिन सात दिन हफ्ता दस पंद्रह दिन बीस पच्चीस दिन इतना करके देखो अगर सीवियर भी एसिडिटी है और भी कोई पित्त रिलेटेड कोई प्रॉब्लम है बॉडी में तो वो बहुत हद तक इसी चीज़ से ठीक हो जाती है पर इसका मतलब ये नहीं है कि वो भी कर लिया और साथ में फिर वो चाय भी पी रहा है फिर वो ही चीज़ें उसको वो चीज़ें भी हटानी पड़ेंगी बट एटलीस्ट अगर हमें क्विक रेमेडी देखें दिस इज़ वेरी बहुत ही वीया मैं तुम्हें तो ये जोड़ा नुस्खा दस्या है ये बहुत मतलब टाइम टेस्टडते ट्राई किया नुस्खा है कई हज़ार मरीजाते तो बहुत वीरिया काम कर रहे हो यूज اگر کرو گے تو ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗ ਜਾਊਗਾ ਸੋ ਆਈ ਹੋਪ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਗੱਲਾਂ ਤੁਹਾਡੇ ਜ਼ਰੂਰ ਰੋਜ਼ਮਰਗੀ ਜ਼ਿੰਦਗੀ ਚ ਕੰਮ ਆਣਗੀਆਂ ਤੇ ਤੁਸੀਂ ਵੀ ਇਹ ਜੋ ਟਿਪਸ ਉਹਨਾਂ ਨੇ ਦਿੱਤੇ ਨੇ ਜ਼ਰੂਰ ਐਕਸਪੈਰੀਮੈਂਟ ਕਰੋਗੇ ਤੇ ਚਾਹ ਛੱਡ ਦੋਗੇ ਤਾਂ ਵਧੀਆ ਗੱਲ ਆ ਜੇ ਨਹੀਂ ਛੱਡੋਗੇ ਤਾਂ ਧਨੀਆ ਜ਼ਰੂਰ ਪੀਓ ਇਹ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਦੀ رائے ਹੈ ਸੱਟ ਨਾਲ ਜੁੜੇ ਰਹੋ तमाम ਗੱਲਾਂ ਆਪਾਂ ਕਰਦੇ ਰਵਾਂਗੇ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਨਾਲ ਤੇ ਤੁਸੀਂ ਹੋਰ ਕਿਸ ਕਿਸ ਬਾਰੇ ਗੱਲ ਜਾਣਿਓ ਕਿ ਅਸੀਂ ਕਰੀਏ ਜਾਂ ਤੁਹਾਡੇ ਕੋਈ ਸਵਾਲ ਹੋਣ ਤਾਂ ਉਹ ਜ਼ਰੂਰ ਸਾਡੇ ਨਾਲ ਸ਼ੇਅਰ ਕਰਿਓ ਤਾਂ ਕਿ ਅਸੀਂ ਨੈਕਸਟ ਐਪੀਸੋਡ ਦੇ ਵਿੱਚ ਡਾਕਟਰ ਸਾਹਿਬ ਤੋਂ ਉਹ ਸਵਾਲ ਵੀ ਪੁੱਛ ਸਕੀਏ ਤੇ ਤੁਹਾਡੇ ਜਵਾਬ ਤੁਹਾਡੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚਾ ਸਕੀਏ ਧੰਨਵਾਦ